अस्सलाम वालेकुम दोस्तों, हिकु दफ़ो वरी मां तव्हां सभिनी दोस्तनि खे क्लास 10 जे यूनिट नंबर 7th जेको आहे फ्रॉम रेलवे करेज, ठीकु आहे, जंहिंजो सिंधी में मतिलबु आहे रेल जी हिकु गाॾीअ सां या रेल जी हिकु गाॾीअ खां। दोस्तों हीअ हिकु पोइम आहे ऐं शाइर जेको आहे हुन रेल जे उन मंज़र खे, रेल जे उन सीन खे पंहिंजी शाइरी में बयानु कयो आहे। पहिरीं त पाण अचूं था त शाइर जे बारे में हिते छा लिखियलु आहे। त हिन शाइर जे बारे में पहिरीं असां पढ़ंदासीं। दिस पोइम इज़ रिटन बाय रॉबर्ट लुइस स्टीवेंसन। दोस्तों ये अंग्रेज़नि जा नाला आहिनि, थोरा अजीबो ग़रीब नाला हूंदा ऐं ज़ाहिरी आहे अंग्रेज़नि खे वरी असांजा जेके आहिनि अजीबो ग़रीब नाला लॻंदा आहिनि, ठीकु आहे। ज़ाहिरी आहे हर हिकु कंट्री जी हिकिड़ी पंहिंजी सकाफ़त हूंदी आहे, पंहिंजो ई हिकिड़ी उन्हनि जी रहणी कहणी हूंदी आहे। बहरहाल जेका हीअ बैत जेका लिखियलु आहे उहा रॉबर्ट लुइस स्टीवेंसन जो लिखियलु आहे, जंहिंजी ज़िंदगी जो जेको अहवालु आहे उहो 1850 खां 1994 ताईं हले थो। ही इज़ ए स्कॉटिश नॉवेलिस्ट। दोस्तों नॉवेलिस्ट जेको आहे, जेको नॉवेल निगार जेका हूंदा आहिनि, ठीकु आहे। स्कॉटिश हिकिड़ो कंट्री आहे, यानी स्कॉटलैंड जंहिंजो नालो आहे। स्कॉटलैंड जेको हिकिड़ो कंट्री आहे, उते जो स्कॉटिश यानी हुन कंट्री जो ही नॉवेलिस्ट आहे। पोइम यानी हिकिड़ो पोइट, हिकिड़ो शाइर बि आहे एंड एसियस्ट। दोस्तों एसे मां लिखतलु आहे एसियस्ट, ठीकु आहे। एसेस्ट माना कालिम निगार ऐं नॉवेलिस्ट यानी नॉवेल निगार। ही वॉज बॉर्न इन एडिनबर्ग। दोस्तों एडिनबर्ग जेको आहे ही स्कॉटलैंड जो गादी जो हंधि आहे, यानी ही जेको शाइर आहे रॉबर्ट्स जेको साईं आहे ही एडिनबर्ग्स में पैदा थिए थो या हुते पैदा थियो। हिज फॉर्मल एजुकेशन वॉज ग्रेटली इंटरप्ट बाय इलनेस। यानी हिन जी जेका रिवायती जेका तइलीम हुई उहो बीमारी जे करे ॾाढी मसरूफ़ रही। एंड वॉज द फ्रिक्वेंटली टेकन फॉर हॉलीडेज़। ऐं हिन केतिरियूं ई जेके मोकलूं अक्सर मोकलूं कयूं। ही ट्राई टू स्टडी इंजीनियरिंग। हिन इंजीनियरिंग जी तइलीम हासिल करण जी कोशिशि कई, देन लॉ, उन खां पोइ लॉ। बट इन 1873 पर 1873 में ही डिसाइडेड टू एम्बार्क अपॉन ए लिटरेरी करियर। पर 1873 में हिन पंहिंजी अदबी ज़िंदगी जो आगाज़ कयो। हिज नॉवेल्स ट्रेशर लैंड्स, ठीकु आहे। इन जा जेके नॉवेल्स जेके आहिनि, हिकिड़ो आहे ट्रेशर लैंड्स एंड किडनैप्ड ऐं ॿियो किडनैप आहे। यानी ही इन जा नॉवेल जेके आहिनि उन्हनि जा नाला आहिनि, आर वेल नोन, जेके ॾाढा मशहूरु आहिनि। इन एन अदर वन डॉक्टर, ॿिया बि जेके हिकिड़ो जेको इन जो आहे डॉक्टर जैकिल एंड मिस्टर हैड, इहो आहे। ही शोज़ हाउ एवरी इंडिविजुअल टेंडेंस टू डू बोथ गुड एंड इविल्स। चए थो हू ॾेखारे थो त कीअं हर माण्हूअ में जेका बुरायूं ऐं सुठाइनि जो रुझान हूंदो आहे। यानी ही ॾेखारे थो त माण्हू में कीअं बुरायूं हूंदियूं आहिनि ऐं कीअं सुठायूं हूंदियूं आहिनि, ठीकु आहे। दोस्तों उन खां पोइ आहे त ही चए थो ही रियली लव द चिल्ड्रेन। ही लाज़मी तौरु जेका ॿारनि सां प्यारु कंदो ऐं ॿार कहिड़ा कहिड़ा हुजनि था ऐं ॿारनि जो आवाज़ जेको तव्हां ॿुधो पिया हेलंदो आहे। दिस पोइम शोज़ इज़ स्किल एंड पोइम। ही जेको पोइम आहे इन जी उन महारत जो हिकिड़ी निशानी आहे, उन ई महारत जी हिकिड़ो ॾेखाव आहे। असां हाणे पढ़ूं था इन पोइम खे। फास्टर देन फेरीज़ फास्टर देन विच। दोस्तों विच लफ़्ज़ जी माना आहे ॾाइण ऐं फेरीज़ जेका आहे परिन जो जमे आहे, यानी परिन खां बि तेज़, ॾाइणनि खां बि तेज़। ब्रिज एंड हाउसिस, हैज एंड डिच। चलो पुलियूं, दोस्तों ब्रिज माना पुल खे चइबो आहे, पुलियूं ऐं घर, हैज माना लोढ़ा एंड डिच। पुलियूं ऐं घर, लोढ़ा ऐं खॾूं जेका पुठियां छॾींदी जेका उहो हले थी। एंड चार्जिंग अलॉन्ग लाइक ट्रॉप्स इन द बैटल्स। अहिड़ी तेज़ी सां अॻियां पई हले जहिड़ी तरह सिपाही मैदान में जंग ऐं हमिलो कनि था। ऑल दो द मेडोज़ द हॉर्सिस द कैटल्स। चो तो चिरागनि खे चरंदी घोड़नि चुपाए माल खे
पोयां छॾींदी अॻिते हलींदी रहे, उहा छा हूंदी आहे? उहा रेलगाॾी हूंदी आहे। दोस्तों पैरा नंबर ॿिए में आहे ऑल ऑफ साइड्स ऑफ द हिल्स एंड प्लेन। जो त टकरियूं मैदाननि जा सभु मंज़र, फ्लाई एज़ थिक एज़ ड्राइविंग रेन, अहिड़ी तरह डोड़े रहिया हुआ जहिड़ी तरह सख़्तु बरसाति, जहिड़ी तरह बरसाति हली रही आहे। एंड इवर अगेन इट विंक ऑफ एन आई, मींहं जूं वॾियूं फुड़ियूं, चए थो इहे नज़ारा हर हिकु अखि छिंभ में गुज़रिया पे या गुज़रंदा पे विया। पेंटेड स्टेशन्स विस्टल्स बाय, रंग ॾिनल स्टेशनूं सीटी वॼाइण जी आवाज़ सां लंघी थी वियूं। दोस्तों इहो त अंग्रेज़नि जो हिकिड़ो बैत आहे, पर असांजे सिंधी में जेका माना तव्हांखे अजीबो ग़रीब लॻंदी हूंदी, पर तव्हां सेंसिबली सम्झो त हीउ जेको आहे ही हिकिड़े उन रेलवे जी स्टेशन जो हिकिड़ो नज़ारो आहे जंहिंखे शाइर ॾिठो आहे ऐं पंहिंजे लफ़्ज़नि में बयानु कयो आहे। ठीकु आहे। दोस्तों पैरा नंबर 3 आहे, हिन में चए थो हियर इज़ ए चिल्ड हू क्लेम्बर एंड स्क्रैम्ड, चए थो इजो ही ॿार घणी मुश्किलातुनि सां हली रहियो आहे। ऑल बाय हिमसेल्फ एंड गैदरिंग ब्रेम्बल्स, हू बिल्कुलु अकेलो आहे ऐं ॿेर गॾु करे रहियो आहे। हियर इज़ अ ट्रैम्प हू स्ट्रेन द गैज़िस, ऐं ही हिकु सरसब्ज़ अजो ही हिकु खाना बदोश बीठो आहे ऐं घोरे पियो निहारे। उन खां पोइ एंड देयर इज़ अ ग्रीन फॉर द स्टरिंग द डाइज़िस, वेझो माण्हू झंगली ॿेर मां हर, ऐं ही हिकु सरसब्ज़ मैदान कोन्हे, हा सही आहे, ऐं ही हिकु सरसब्ज़ मैदान आहे जिते वही माण्हू झंगली ॿेरनि मां हार ठाहे रहिया आहिनि। ठीकु आहे। ऐं ही हिकु सरसब्ज़ मैदान आहे जिते ॿेरनि मां शायदि माण्हू हार ठाहे रहिया आहिनि। दोस्तों पैरा नंबर 4 आहे हियर इज़ ए कार्ट रन अवे इन द रोड, चए त इजो ही हिकु ढगे गाॾी आहे जा रस्ते जे विच में हली रही आहे। ठीकु आहे। लेम्स अलॉन्ग विथ मैन एंड लॉर्ड, आहिस्ता आहिस्ता ॾुखाई सां माण्हू ऐं सामान जो बार खणी पई हले। एंड हियर इज़ ए मिल एंड देयर इज़ अ रिवर, ऐं हिते हिकु चकी आहे ऐं हिते हिकु दरियाउ आहे। ईच ग्लिम्स एंड गॉन फॉर एवर, हर हिकु झलक ॾेखारे हमेशह लाइ ग़ाइबु थी वञनि था। ज़ाहिरी आहे जॾहिं दोस्तों असां रेल में चढ़ूं था त रेल में जेके बि पासे खां जेके बि सीनरियूज़ या जेके बि शयूं अचनि थियूं हू हिकु झलक मां असां खां गुम थी वञनि था।